चलो संगवारी हो, आप सब झन ला स्टूडियो के व्यू देखाथन। का हे स्टूडियो, MS music. यहाँ सब कलाकार मन, भाई मन के फोटो लगे हे अउ ये बैठे के स्थान हे यहाँ पे। यहाँ सब कलाकार भाई मन ट्रैक बनवाए ला आथे, तब बैठे थे यहाँ, बैठे के जगह सुघर हवय। अउ यहाँ सब अपन अपन बैनर पोस्टर सबके लगे हे। ये यहाँ MS music Mishra complex, Pandavtari कमल। यहाँ रेट लिस्ट लगे हुए हे, ऑडियो के अलग, वीडियो के अलग, आप मन देख सकत हो। ये हे और ये ऑपरेटिंग रूम, अंदर में काम चलत हे अभी। आप मन ला दिखाबो सब चीज ला बारी बारी करके। कल पहली आप मन ला दिखाथन, ये जो हे यहाँ से वॉइस रूम बर जाथे, तो वॉइस रूम दिखाथन आप ला जी। दिखाओ, ये ऑपरेटिंग रूम हे, यहाँ से ऑपरेट करे जाथे। और ये वॉइस रूम, हमर भैया सीजी सिंगर भी वॉइस करे बर जावत हे जी। दिखाओ, वॉइस करे के तैयारी चलत हे। यहाँ से वॉइस होथे, यहाँ तबला भी बजथे यहीं। चलो देखथव कैसे गाथे। तोर बर मया लागे अलकरहा, मोला कर डारे रानी टकरहा। तोर बर मया लागे अलकरहा, मोला कर डारे रानी टकरहा। बइहा बनाए मोला जान, ले जान। अभी आप मन देखे, वॉइस चलना चालू हो गए हे, वॉइस करत हे। आओ, ऑपरेटिंग रूम ला आप मन देखाथन कि यहाँ से ऑपरेट होवत हे। कौन कौन ये ऑपरेटिंग रूम हे, यहाँ से ऑपरेटिंग होवत हे। ये ऑपरेटिंग रात यहाँ लहरी दीवाना सतनामी डउका फेम सुपरस्टार भी आए हुए हे। आप एकर से भी बात कराबो आप सब झन ला। ये स्टूडियो के व्यू, ये ऑपरेटिंग रूम हे। ये मानस साहू जेन यहाँ ऑपरेट करथे, यहाँ से ऑपरेट करथे। और ये हमर श्रीमान भुवन साहू जी, स्टूडियो के निर्माता। और यहाँ से देखा व्यू कैसे दिखथे, हैवी सिस्टम, सब नया, सब मिक्सर मन ढकाए हुए हे, सब धूल मत पड़ा इसे करके ढक के रखे गए हे। यहाँ से ये पैड, ये देखो, आप मन ला दिखाथों व्यू। ये राधा कृष्ण भगवान और माँ सरस्वती के मूर्ति रखे गए हे। चलो। जोहार संगवारी हो, जैसे कि मैं कहे रहे हूँ, लहरी दीवाना भी स्टूडियो आहे। लहरी दीवाना से आप सब झन ला रूबरू कराबो, बात कराबो इसे कहिके। तो आवा, लहरी दीवाना साथ साथ अजय कुर्मी सिंगर बैठे हे साथ में, लहरी दीवाना के साथ में आए हुए भाई भी बैठे हे। अब ओखर नाम मैं नहीं जानव का नाम हे भाई के। आप ला जेन इस स्टूडियो के जेन खासियत हे, जैसे थंबनेल में आप मन देखे हो कि छत्तीसगढ़ के बेस्ट, सबसे अच्छा रिकॉर्डिंग स्टूडियो। तो आवा बताथन कि काबर, का खास बात हे MS music में। लहरी दीवाना के जुबानी और अजय साहू का बोलथे MS studio के बारे में, आप मन सुना। हमर यूट्यूब चैनल में आप सब झन ला स्वागत हे भैया। आप मन बतावा, दर्शक मन देखत हे कि आखिर ये कहे जा, मतलब छत्तीसगढ़ के जेन हवा कवर्धा जिला में MS music Pandavtari में, वो स्टूडियो आप मन ला कैसे लगथे, एकर बारे में कुछ बताते हो हमर दर्शक मन ला। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, सादर प्रणाम। MS studio बहुत अच्छा स्टूडियो हे। हर एक छोटे से बड़े कलाकार ला एक समान समझथे, गजब के रिकॉर्डिंग करथे। है ना? हाँ, मतलब बहुत कम रेट में, मैं भी सुने, वही सेती देखात हमर जेन नया सिंगर भाई हे, इमन मन के इकर मन में चलत रहिथे कि आखिर रिकॉर्डिंग कहाँ कराया जाए, पैसा कम लगा और साथे साथ अच्छा क्वालिटी मतलब होवय, हमर गीत अच्छा क्वालिटी में निकले, इसे करके तेखर बर ये वीडियो बनाया जाथे। तब बताओ कि आप मन ला किसे लगथे यहाँ के रिकॉर्डिंग? बहुत अच्छा लगथे बड़े भैया, अउ बहुत शानदार रिकॉर्डिंग होथे यहाँ, अउ कम से कम रेट में छोटे से कलाकार ला उठाए जाथे, बढ़िया सम्मान करे जाथे। हाँ, लगभग 2500 रुपया हे शायद, है ना? हाँ, हाँ, 2500 रुपया यहाँ रिकॉर्डिंग फीस हे। हाँ, मोला लगथे छत्तीसगढ़ में एक यही स्टूडियो बस ऐसे लगथे कि 2500 रुपया में बेस्ट से बेस्ट क्वालिटी हमर जेन सिंगर भाई मन के हे छत्तीसगढ़ के, वो मन ला दे जात हे। हाँ, सही। आपके गीत यहाँ से निकलिस हे सतनामी डौका। हाँ। और साथे साथ एक गीत अउ आइस हे अपन बनउका बनाही का। हाँ। है ना? तो आप मन ला कहे जाए, उम्मीद रहिस हे कि ये गीत उठी कि नहीं रहिस हे, आप बता दो भाई हमर। वो तो आप सब पब्लिक के प्यार आशीर्वाद हे भैया, और स्टूडियो के जेन अतका बहुत अच्छा सुंदर बनाइस। और सबे कलाकार ला सपोर्ट करथे एमएस स्टूडियो हा, तो जरूर पधारो संगवारी हो। जतका कलाकार हे हमर छत्तीसगढ़ के, बहुत अच्छा रिकॉर्डिंग होथे हमर एमएस स्टूडियो में, एमएस म्यूजिक स्टूडियो में। और साथे साथ हमर बीच अजय कुर्मी सीजी सिंगर भी बैठे हे। जय जोहार, भैया मन से, छत्तीसगढ़ संगवारी। हाँ, भैया मन से ही कुछ बात करो। भैया, आप ला कैसे लगथे एमएस म्यूजिक? एमएस म्यूजिक लगथे मोला छत्तीसगढ़ में ऐसे स्टूडियो नहीं है कहे जाए, कम से कम रिकॉर्डिंग में एकदम बेहतरीन क्वालिटी है यहाँ की रिकॉर्डिंग। एक बार आके जरूर देखा संगवारी हो। ये रही अतका अच्छा रिकॉर्डिंग शायद होही कोनो में, त तुमन आके यहाँ मतलब देख लो, करा के रिकॉर्डिंग, अगर पसंद आत होही हमर म्यूजिक, गाना, सॉन्ग, त आके एक बार देख लो रिकॉर्डिंग करा के। ये बात तो सही है संगवारी हो, का देखो, हमन बोलत हन वो अलग बात है, लेकिन क्वालिटी जेन है सब दिख जाथे। आजकल सब चीज यूट्यूब में अपलोड है, त सुनो गीत ला। अउ मोला लगथे आप मन अपन प्यार मोहब्बत जैसे लहरे दीवाना हमर यूट्यूब चैनल एमएस म्यूजिक में डले हे, अउ हमर अजय भाई के डले हे। अभी कार्तिक साहू भी के गाना आत रहिस हे, अभी रज्जू मनचला, दनादन स्टार, बुद्धू टोंडरे, ये सब के गीत यहाँ से रिकॉर्डिंग होवत हे। त मैं भी अनुरोध करता हूँ कि एक बार एमएस म्यूजिक पांडातराई, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ में आके एक बार रिकॉर्डिंग करा के देखव, आप मन ला कैसे लगथे। अउ ये वीडियो कैसे लगिस, आप मन ला कमेंट करके बताहू। अउ कुछ बात होही तो कमेंट बॉक्स में पूछ सकत हव। लास्ट में एक झन, हम सब झन, आप जतका दर्शक हमर वीडियो देखे हो, तेन मन ला तहे दिल से धन्यवाद देथन। जय जोहार, जय कलाकार। जय राम राम।